वो ह भरे ऑफिस में दिन दहाड़े सबके सामने लड़की के ऊपर पेट्रोल छींत के ओकर ऊपर आगी लगा दिस। लड़की ह आगी लगे के बाद आग के लपटा में रोवत चिल्लात रहि गे। लड़की ला रोवत गात देख के लड़का भी ह बचे हुए पेट्रोल ला अपन ऊपर छींत के खुद ला आगी के हवाले कर दिस। ये सब घटना ला ऑफिस के कर्मचारी मन ह दर्शक बन के देखते रहि गे, ऐसे कि जैसे कोई पिक्चर के क्लाइमेक्स सीन चलत रहय। त कोन रहिस वो लड़का अउ लड़की, अइसन कदम काबर उठाइस? एकर पीछे के वजह का हरे? ये घटना के पूरा मामला का हरे? ये सब चीज ला आज ये वीडियो में आप मन जानहू। तो जय जोहार संगवारी हो, मैं अनु माही अउ स्वागत है आप मन के मोर चैनल जेकर नाम है माही छत्तीसगढ़। ये मामला छत्तीसगढ़ के रायपुर के हरे। रायपुर में एक एरिया है खमतराई। यहाँ के एक सिक्योरिटी ऑफिस में एक लड़की काम करत रहिस, जेकर नाम पूर्वी झा रहिस। वो उहाँ अकाउंटेंट के पोस्ट में रहिस अउ वो दिखे में भयंकर खूबसूरत रहिस। इंहचे रायपुर में एक एरिया पड़थे बीरगांव, उंहचे एक लड़का रहत रहिस, जेकर नाम रहिस हे जीवन लाल दुबे। पूर्वी अउ जीवन के लव अफेयर बहुत समय से चलत रहिस। ये दोनों कोई के मिलना जुलना, बातचीत, ये सब कंटिन्यू चलत रहिस। लड़की पूर्वी के उमर 21-22 साल रहिस होही अउ वही लड़का के उमर हा 24-25 साल। हमर छत्तीसगढ़ में ये उमर ला शादी के लिए उपयुक्त माने जाथे अउ यही वो उमर रथे जेहा कैरियर के लिए तको मोस्ट इम्पोर्टेंट रथे। तो संगवारी हो, ये दोनों कोई के लव स्टोरी में लड़का जीवन के पूरा फोकस लड़की के ऊपर रथे। वो ओला शादी करे बर बार बार प्रपोज करथे, लेकिन लड़की पूर्वी हा ओला बार बार मना करे, काबर कि लड़की के फोकस हा पूरा अपन करियर के ऊपर रहिस, अपन लाइफ में कुछ करना चाहत रहिस, आगे बढ़ना चाहत रहिस। तो संगवारी हो, बात हरे 20 जुलाई के। लड़का जीवन हा घर से ये ठान के निकलथे कि आज मैं हा पूर्वी से फुल एंड फाइनल बात करहूं, अगर शादी के लिए मान गिस तो ठीक, नहीं ते आज मैं ओला खत्म कर दूं। अउ यही सोच के वो घर से अपन साथ पेट्रोल लेके निकलथे अउ जा पहुंचथे लड़की के ऑफिस में, जिहां लड़की काम करत रथे। वही दोपहर के तकरीबन 1-2 बजे के टाइम रहिस होही। जीवन हा पूर्वी के ऑफिस में पहुंचथे अउ ओला बोलथे, देख पूर्वी, मैं तोर बिना नहीं रह पाऊं। आज मैं तोला लास्ट बार पूछत हूँ, ते मोर संग में शादी कर ले। ये बोल के लड़का ओला बहुत मनाए के कोशिश करथे, लेकिन पूर्वी हा ओकर बात में नहीं आए अउ ओकर ऊपर जोर से भड़क जथे, गुस्सा में ओला चिल्लाथे। काबर कि ये प्रपोजल ला जीवन हा पूर्वी के भरे ऑफिस में सबके सामने करे रथे। ये बात से पूर्वी नाराज हो जथे अउ दोनों के बीच में वाद विवाद भी शुरू हो जथे। तकरीबन 5 मिनट ये वाद विवाद चले के बाद में जीवन हा अपन पास रखे पेट्रोल ला निकालथे अउ पूर्वी के ऊपर छिड़क देथे अउ माचिस बार देथे। अब पूर्वी ला चीखत चिल्लात जलत देख अपन ऊपर भी पेट्रोल ला छिड़क के आगी लगा लेथे। ये सब घटना ला ऑफिस के कर्मचारी मन बस देखते रहि गे, जैसे कोई पिक्चर के सीन चलत तैसे। जैसे ही दर्शक बने कर्मचारी मन के होश आथे, तुरते दोनों कोई के लगे आगी ला बुझाथे अउ पुलिस ला सूचना दिस। ये सनसनीखेज घटना के जानकारी पाए के बाद तुरते पुलिस हा घटनास्थल पे पहुंच जाथे अउ दोनों कोई ला गंभीर हालत में अस्पताल में भर्ती कराथे। डॉक्टर मन हा चेक करके बताथे कि लड़की पूर्वी हा 70% जल जरत हे। ये दोनों कोई के हालत गंभीर रथे, जेमे से पूर्वी हा ये जिंदगी अउ मौत के खेल में 18 दिन लड़े के बाद में आखिरकार हार जथे अउ ओकर मौत हो जथे। अउ ये डहर आरोपी जीवन, जो कि पेशे से एक ड्राइवर रथे, ओकर खिलाफ पुलिस हा कार्रवाई करथे। तो ये रिहिस संगवारी हो प्यार के वो दर्द भरे कहानी, जेकर भयानक अंजाम ला सोच के ही रूह कांप गिस। आखिर अइसन घटना ला कोई कैसे अंजाम दे सकथे? आज की कहानी में ये सबक मिलथे कि ये उमर में करियर अउ शादी दोनों इम्पोर्टेंट रथे। अगर काकरो से प्यार हो जथे तो सामने वाला ला ये सब बात ला पहली से क्लियर कर देना चाहिए, ताकि बाद में अइसन अपराध से बचे जा सके। तो संगवारी हो, आज के लिए बस अतना ही। मैं आप मन ला मिलथों परसों रात कन 8 बजे एक नवा कहानी के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।